माँ, इतना सारे मत मालिक नहीं होने देने, इतना तू भी धोण कोनी लगदी। आज खड़े रहो बाट में, ये भी कद सूखेंगे और कद बाहर जाएंगे। भाई, सारा काम करके नै इब टेम लग गया सै। बता। धो जाए माँ, के बात हो यार, हम तो धो जाए, क्यों बात नहीं? अरे कोई बात कोनी, जा रहा है तेरा बाबू, दिखा बात बन जाएगी तो। किधर है? रिश्ते की बात करने। हैं? ऐ के? माँ, क्यों गळ में सांप घालण लग रही हो? क्यों भाई, मैं करी जाऊंगी काम, मन्नै भी तो सुख होणा जरूरी सै। बहू आई कोनी है माँ, आ जाण दे। मुंह थप्पड़ का थोड़ा बिच्चा रह रहा है, आपे बेरा पाट जाएगा तन्नै। कोर्ट में रहूं हूँ, एक दिन भी कोनी लिकड़दा, रोज की रोज मुकदमे होए रहे हैं, बेचारे नू पायां पड़े हैं। कोई बात कोनी बेटी, माफ कर दे, तेरी काली गऊ आगा के काम करांगे, फिर भी है ना लात मार के लिकड़ जाए। और न्यू और कहे उड़ै खड़ी हो के ना, अक म्हानै दहेज खातर दुखी करे है, अक 20 लाख ल्याओ, 30 लाख ल्याओ, बेचारा के झूठे इल्जाम लागे हैं। मैं तो देख टाइपिंग करूँ हूँ, और सारा लिख के देणा पड़े है मन्नै तो। बेरा सब नै है, लेकिन कानून के हिसाब तै कार्रवाई हो है। बिना किमे करे झूठे केस लग जाए। तो भाई न्यू बता, बूढ़े हाड होगे, उठते बैठते यानी मरड़ मरड़ बोलण लागे, मेरे पर तो काम कोनी बने। तो माँ, एक महीने के लत्ते सारे इकट्ठे कर ले है, दुखी तो होएगी। और ये लत्ते तू सवेरे धोंदी, इब घाम में बैठी है, बता म्हारा भी काम खुंड गया और तन्नै भी दुखी होणा पड़ गया। अरे सवेरे पहले कोनी हाड कह्या करते, मुड़दे तो कोनी, घाम लाग जा हाडां का जिदियां मुड़े सै, तुड़े सै। इस्ती लगा लिया कर काम का, और के करेगा? अच्छा, सवेरे तेरे सत्ती चालूं दुकान पे, और शाम नै तेरे तै पाछा आऊं मैं। भाई, 1 घंटा लेट चाल पड़ी तड़कै नै, मैं संभाल लूंगा इतने। पर तू फिर ब्याह की हाँ भर ले नै। तो भाई, दो दो मुक्के मार दिया करो, ये लत्ते धुल जाएंगे, तम मेरा बहस करण लाग रे। माँ नै न्यू समझा दे, अगर तड़के तू चलती होली, हैं, तू के सदा बैठी रहे के? अरे भाई, मैं तो न्यू भी अटैक की मरीज सूं, के बेरा कोई फूक लिकड़ जाएगी। तो माँ इसनै या बात समझा, पांचों आंगली बराबर कोनी होती। प्रदीप। ले। आ जा, उरे बैठी सूं। भुंडा मुंह करके आ मेरे साथ, लाइटिंग में क्यों बेइज्जती करवाण ला रही है वहाँ? क्यां का भुंडा मुंह कर आया? के रही स्याणा, मन्नै बता दे पहले तो। अरे कोई पाणी पूणी पीण देगी कोनी, घाम में चाल के आया सूं। जा पाणी का गिलास ले। बाबू, मेरी माँ नै चाहिए, बहू है, पाणी पाछे पिए, बता दे। कोई बात कोनी, वो नी कोई करे, देर सवेर सही, काम जच गया, हाँ कर आया मैं। ओहो, हे मालिक। ले, तू हाथ जोड़ा है, आगे हमनै हाथ जोड़ने पड़ेंगे। अरे कोई गिलास गिलूस कोनी थे के? बाबू, के गिलास की बात करे? सारे जूठे पड़े सैं, ये मांजूंगा। पी लिया पाणी, ठीक सै। तो और ले आऊंगा। अरे पहली वो गिलास ए मांज ले तू, इब ताईं के करे था? बाबू, एक काम कर ले ना, ये सर पर कफन बांध तो लिया है, माड़ी तावळे करवा दे। एक काम का पूरे जूत बाजण ला रहा है, वो बहू भी आ जाएंगी, माँ का भी चा मिट जाएगा। अरे अच्छा, तो घर में खुशी का दिन आया सै, बहू आऊंगी, कफन बांध लिया, बताओ, देख ले, आडा बतला होगा। पिटोड़े में तै गोसे लिकड़्या करे, न्यू बता दे अगले नै के कही सै। पहले न्यू बता दे ना, उलाहणा दे सै, के कहे पिटोड़ा में तै गोसे। अरे छोरे की कहूँ मैं तन्नै ना। यो कफन भाई बांधी, मन्नै तो सारी उम्र होगी, मेरा तो किमे बिगड़्या ना। देख, अगर जीवन गृहस्थी चलाणी है तो यो कफन तो बांधणा पड़ेगा। हे भगवान, दे बालकां गेला बालक। दीवा लगेगा के बाबू, न्यू बता दे ना सीधी सीधी बात है, वो गझोड़न लाग रहा है। तू वो भांडे वाला काम कर ले, ठीक सै ना, बाकी काम आप संभाल जाओ, चल। भाई रगड़ ले। ठीक सै, अगले न्यू कह सैं एक हफ्ते के भीतर ब्याह मांड देंगे, कोई सुथरा दिन देख के। दोनों का के? हाँ, अगले के दो छोरी हैं, दोनों ही देणी कर ली। निहाल हो जाऊंगी, लेट तो होया है, फिर न्यू सै दोनों ही लपेटे जाएंगे। अरे एक खर्चे में काम लिकड़ जाएगा, बढ़िया सै। सही सै। इब के बनाणा सै, चा बनाणी सै कि नींबू पाणी बनाणा, न्यू बता दे। अरे नींबू पाणी प्या दे। अच्छा। गर्मी हो रही सै। बैठ जा, बैठ। इसकी चा प्याओगी तू। तो अशोक जी, न्यू बताओ, घुमाण कित लेके चालोगे? या बात कित आगी जी, घुमाण फिराण आली? देखो, एक बात बताऊं आपने, जिस तरह माँ तै भी पूछनी पड़ेगी, बाबू तै भी। हाँ, फिर बड्डा भाई घूमण नहीं जागा तो मैं कोन जा सकदा। क्यों? और? या के बात कहण लाग रहा है? ये म्हारे घर में तो देखो, के तो बाबू की चाले है और के मेरे बड्डे भाई की। तो ब्याह तो तम भी दिए, लुगाई तो थारे भी आगी, थारा भी परिवार है अपणा खुद का, खुद का भी दिमाग होणा चाहिए इंसान में। मानूं हूँ रेखा, परिवार है अपणा, ठीक है, लेकिन यो कट्ठा परिवार है। हाँ, तो कट्ठा परिवार है तो के बात होगी? सीधा अपणे माँ बाबू नै जाके बता के हम फलाणी जगह घूमण जाएंगे और इतने रुपये चाहिए। ना, मेरे कन ना कही जा या बात, मन्नै आवै शर्म। ठीक है, म्हारे तो मेरे हिसाब तै कदे मेरा दादा गया होगा ना, मेरा बाप गया ना किते। हाँ, तो पहला की बात अलग है, इब की बात अलग है जी। थोड़ा आप फोकस करो बात पे, मैं के कहण लाग रही हूँ। देख रेखा, चाहे तू कुछ भी कहती हो, म्हारी है फोटो स्टेट की दुकान, इब ना कम से कम 10 दिन बंद रही है, इब हमने भाई पूर्ति करनी पड़ेगी, इब दोनों भाई हम दुकान पर जाया करांगे। मतलब, अगर मन्नै किसी चीज की जरूरत भी होगी, तो आप तै बात ना करके आपके भाई तै, आपके बाबू तै बात करूँ मैं? मैं न्यू कोनी कहंदा नै, ठीक है, तू तेरी बेबे तै बात कर, ठीक है, और माँ तै बात कर। क्यों? जब आप में खुद का फैसला लेने का स्टैंड नहीं ले सको थे, तो ब्याह क्यों करवाया? देखो जी, बाबू के होंदी आस्ती मैं ये काम नहीं कर सकता, और मैं कह भी नहीं सकता या बात, अक मैं तन्नै ले जाऊंगा अक ना ले जाऊंगा, ठीक है। और मेरा भाई तो काम नै छोड़ के एक मिनट राजी कोनी, बेफजूल के खर्चे वो ना करया करै है। मेरी बात सुनो, माँ बाबू का और भाई का फैसला जब ती चाल्या करै, जब ती माणस कंवारा हो। इब तो तम ब्याह दिए। ठीक है जी, मैं मानूं अक मेरी शादी होगी, ठीक है, और यो मेरा घर एक बंध गया, लेकिन ना अपने अगर किते जाणा है, आणा है, तो एक काम करियो, आपकी बड़ी बेबे तै पूछ के ना, अक मेरे भाई नै कही है कि ना कही है, तो आप बिल्कुल आप घूम के आ सको। मैं ना चालूं किसे की तलहड्डू होके, ठीक सै? मैं अपनी मर्जी की खुद मालिक और मैं अपने फैसले अपने हिसाब तै लेऊंगी। तू डरता होगा, मैं कोन डरदी किसे चीज तै। रेखा, ब्याह नै 2-3 दिन होए हैं। हाँ, तो फिर के बात होगी, 2-3 दिन होए हो तै? ठीक है। कति दाब कर रखोगे? मेरी खुद की अपनी भी जिंदगी है। तो तू मतलब तेज तेज क्यों बोलण लाग रही है? तो तेज तेज बोलण की बात तो कहण लाग रहा है। एक सवाल करया था, घूमण के चालांगे, इतना बड़ा रागड़ सुणा दिया मेरे तै। यो ए सुणन तै आई थी के मैं आड़ै? एक यो ए काम रह गया के मन्नै? हैं, पहला घरक्यां की मर्जी तै चालो, इब सासरे आळां की मर्जी तै चालो। ओ सासरे आळां की मर्जी तो छोड़ो, खुद के खसम की मर्जी भी नहीं चालती मेरे ऊपर, तो दूसरां के खसमां की मर्जी मेरे ऊपर चालेगी? मैं तो ना चालण दूं। बस एक छोटी सी बात थी, उसकी रामायण बना दी। चल कोई बात कोनी, मैं कर लूँगा बात। इब तो हो जा राजी। हाँ, और ठीक है। चाल नीचे, माँ नै अर भाभी नै किमे काम करवा दे। जाओ। पूरा पूरा 1 घंटा लेट है तू। जाऊँ सूं। जाऊँ हूँ। मेरा कोनी, यो आफत हो रहा है कि किते घूम के आणा है। अपणा बस का कोनी, जित ताईं भाई नहीं कहेगा। देखो, 2-3 दिन हो गए तमनै आयां नै, अर बढ़िया ढाळ घर संभाले राख्या है। मैं न्यू चाहूँ, इसे तरीके तै घर नै संभाले राखियो। किसी बात करण लाग रहे हो? हमनै भी बेरा है अक यो म्हारा ही घर है। हम दोनों भाण ना बढ़िया ढाळ इस घर नै संभाल ल्यांगे, चिंता ना करो आप। चिंता तो सच्ची हो रही है जी। क्यों? 18 साल का +2 करके ना और कोर्ट का दरवाजा देख लिया था। ओड़ै टाइपिस्ट हूँ मैं तो, रोज मुकदमे आवैं हैं। उन आळा काम हो गया ना तो दिक्कत बन जाएगी जी। कोर्ट में जाण का चोर हो जाऊंगा। क्यों, ईब तो तलाक आळे सारे हलफनामे मैं लिखूं हूँ, फिर वो मेरे लिखेंगे। ना ना, इसी नौबत क्यों आओगी अर इसी माड़ी क्यों सोचण लाग रहे हो? म्हारे घरक्यां नै ना बहुत बढ़िया संस्कार दे राखे म्हारे दोनों भाणां ती। आपनै बेरा है, बड़े छोटे की इज्जत क्यूकर करी जाया करै, तो इस तरह की सिचुएशन ना आण देवां हम। के बेरा जी, कहाणी तो या है सारे घरां की। देखो, लेकिन के करां? घणा ही लड़ाई झगड़ा तो ना आजकल यो दुराणी जिठाणी का घणा रहवै है, हैं? अर या फायदे आळी बात होगी, हम दोनों सगी बाहण हां, हैं? अर म्हारा तो ना पीहर में भी प्यार प्रेम बहुत घणा था, ना काम नै लेके कदे लड़ाई होया करती। कोई काम पड़ा दिखता, कदे वा कर दिया करती, कदे मैं कर देती, अर वो काम आड़ै होवैगा। चलो ठीक है जी, बाहर भीतर तो किते जाणा है कोनी, घर घर का काम करणा है। हाँ, बस सुबेरे थोड़ी एक बार हल्की भाजा दौड़ सी हो सकै, क्योंकि हम जावां जो अपणा लत्ते छिंदरे वे, नहाण नै ताता पाणी और रोटी। तो क्यों काली मान रहे हो? यो काम तो सारे घरां में होया करै। म्हारे घर में भी हम उठ्या करते, कोई कॉलेज कानी भाज्या करती, कोई बाबू कदे खेत में जाणा हो गया, कि भाई नै किते ड्यूटी पर जाणा हो गया, तो सारा कर करा के दिया करते हम भी। मेरी माँ नै ना दिन रात बहुत मेहनत कर रखी है। माँ पढ़ाए लिखाए, बाबू तो खेती करता, अर माँ भाई किसे का जुकर हारा हुरा पैथ दिया, चूल्हा बणाए दिया, अर किसे का भाई बिटोड़े बिटाड़े दिरवाए दी, सारा दिन बेचारी लगी रहा करती। न्यू है ना जी, पहला तो काम धंधे भी इतने कोनी थे, आज के टाइम में तो कामां की कमी है कोनी। हाँ जी। हैं? दुख मैं मानूं भाई, दुख देख राखे होंगे, बाकी तो वो टाइम भी कोनी रह्या। अर म्हारे ओड़ तै तो निश्चिंत हो जाओ आप, हम कोई काली आणे कोना देवां। माड़ा टाइम तो इसा था जी, दीवा के चानण में ही पढ़ोड़ा हूँ तो। अच्छा, फिर तो मीटर घणा ही पाछै लगवाया है आपनै। क्यों, उम्र भी इतनी कोनी आपकी। मैं आज तै 25 साल पहले की बात करण लाग रहा हूँ, जिद पहली दूसरी में होया करदे हमें। के बेरा जी, मैं तो पैदा हुई थी जब घरां म्हारै तो लाइट थी ए, मन्नै तो बेरा ही कोनी कद मीटर लाग्या अर कद नहीं। एक आधे गामां में तो जी के बेरा पहले लाइट आ गई हो, म्हारा गाम में बहुत लेट आई है। एक तो जमा परोच तो ये रास्ता पड़ै है और शहर तै घणा दूर पड़ै है। हाँ, बस जाए मारी थोड़ा टाइम लग गया लाइट नै पहुंचण में। इब भी है ना, 20 किलोमीटर दूर तै लाइट आवै, ओड़ै पावर हाउस है। किमे दिक्कत हो जाए ना गाम आळां नै, तो ओड़ै जाणा पड़ै पावर हाउस में, फोन तक कोन ठावैं। म्हारा गाम में तो बिजली घर भी कोन्या। कोई बात ना जी, पाछली बातां ने पाछे ही जाण दो, छोड़ो। अरे तो बढ़िया मकान बन गया, अरे थामी आएगी और आगे बढ़ जावांगे। हाँ, बस संभाल लूंगी सारा सिस्टम मैं। आप घणी चिंता ना करा करो, बस अपने काम पे ध्यान दिया करो, घर की चिंता मैं आप देख लूंगी। के बात है? इस चून के लिए तू क्यूकर गफ्फम गफ्फा हो रही है? ये गफ्फम गफ्फा के होणा होया, ढंग तै बोल लिया कर नै। अरे तो इब तो दो दो बहू आ रही सै, तन्ने के जरूरत सै? कोई ना, बालक सै, उठी कोनी सै। अर छोरे जांगे खा के रोटी, तो दो दो रोटी सेक दूंगी मखा। के जोर पड़े सै मेरा? अरे तो छोरे ब्याहे क्यां खातर सै, न्यू ब्याहे होंगे, तन्ने किम सुख हो? तन्ने तो दूणा दुख हो गया, पहली अपनी अपनी पोए कर दी, यो धड़ी चून पोणा पड़े सै। के हो गया फिर धड़ी? पाइया और फालतू गेर लिया, धड़ी हो गया। आराम तै बैठ के अर उन बहुआं ने काम लगाए दे, अर आप आपका करेंगी। ठीक सै, हाँ। घणी आगा आगा ना हांडे करे। यो और लखण दे दे, अक आप आपका करेंगी। सारी उम्र या ही ना करेंगी, और बुढ़ापा में सेवा कौन करेगा? ये बहू ही करेंगी। और के तेरे पे बड़ बधेंगे के? छोरे ब्याह दिए, होगी बुढ़ी हाले। बस, ब्याहंदी साथ सासू बुढ़ी हो ज्या सै। अरे तो इतनी जिम्मेवारी हो सै, छोरे ब्याह थे न्यू ही जा सै भाई, सुख मिला बुढ़ापा में। और बता, तन्ने एक खाट में पड़ेगी ना, जिद सेवेंगी, जिद ठीक रहेगी। मने बात ही ना लगावे, दो रोटी सेक लेने दे, ठीक सै। सहेगा दाजू लदन की तू। हाँ। राम राम बेटा। ले ले। माँ, चाय बना लिए? ना बेटा, चाय कोनी बनाई सै, आटा लगाया सै, चाय बनाऊं? वो तो सुते उठते तो एक बार तो चाय होनी चाहिए ना। परे नै हो ले ना, अच्छा। मैं बड़ा हो रहा। ले बेटी, ये बनाई। तो चाय चढ़ा दे, मैं एक बार मुंह हाथ धो आऊं, ठीक है? हाँ, धो आ बेटी, मुंह हाथ धो आ। तेरा बेटा नहाण बड़ रहा है? हाँ, वो नहाण बड़ रहा सै। हैं? मैं मुंह हाथ धो के आऊं। तेरी खातर के बनाना बेटी? वा क्यूकर बण्या करे? के के पड़्या करे उसमें? चीनी पत्ती? तो कॉफी पाउडर पड़ेगा। कॉफी पाउडर तो बेटी कोनी ल्याया उड़ा, क्यों हमने तो देखी उड़ी कोनी। किसी कॉफी हो, उसका रंग का इतना बताओ जी, देख ली बाड़े तू किम धरे हो, छोरियां ने पी रखी हो तो। ग्रीन टी बना दो तो। हैं? वा क्यां के लागे सै? कॉफी के पास दुकान पर तै मंगवा लो। बेबे, उसने ही कह दे फिर, अशोक ने, न्यू कह ल्या देगा और सिखा भी देगा बेटी, फिर तो मैं बना दूंगी। फूटे रे करम, एक तो कह सै बोल्या चाय बना दे, एक कह सै कॉफी बना दे, उघड़ तो मेरे गए, के बताऊं बुढ़ड़े ने। भाई, परणा पड़्या तो था उरै, बेरा नी कड़ै गेर दिया। लो जी आपका बैग, हो गए तैयार आप? अरे मैं तो तैयार हो गया, वो परणा ही कोनी पाया मैं तो। अच्छा, वो आड़े कोनी, वो दूसरे अलमारी में तह करके धर रखे हैं। कल प्रेस करूँ थी ना, तो उड़े धर दिए उस कमरे में। मैं ल्या के दे दूंगी आपने। वो टिफिन माँ पैक करने लग रही रसोई में। अच्छा, तू ही कर देंदी यार पैक। माँ मानती तो कोना जी, मैं तो इतनी कहे जाऊँ, मखा माँ काम ना करा करो, काम ना करा करो, दो दो बहू आ रही हैं आपके, बताओ, इबी भी आप काम करो हो। न्यू कह बेटी, बैठी ना रह सकती मैं, बैठी रह के ना मेरे गोडे जुड़ जाएंगे, न्यू हो जाएगा। माँ किमे ना किमे करे जा है। एक काम और कर लेंदी। हाँ। वो तेरे भाई धोरै फोन करके ना, और वो तेरा आधार कार्ड मंगवा ले रे। हाँ, कोई बात कोनी, मैं कह दूंगी मेरे भाई ने, वो आपके नंबर पे भेज देंगे। किमे काम आ गया था? काम तो के पड़ा था, पूरा ऐड तो करवाने पड़ोगे। अच्छा, मतलब बाबू का नाम हटके नहीं, बाप का नाम चढ़ेगा उड़े। तो यार एक बात बता दे, ये ब्याही थ्याही हो रही है तू, इब तेरी गेल मैं हूँ, तो मेरा ही नाम आओगा। इब ये डॉक्यूमेंट इब क्लियर हो जाएंगे तो ठीक सै, आगे जाके और दिक्कत बन जाएगी फिर। ना जी, कोई बात कोनी, मैं आज से कह दूंगी मेरे भाई ने, भेज देगा। और कोर्ट में तो आप जाओ ही हो, करवा लियो उड़े ये काम। जिद्दे तो मेरे जब याद आ गई थी। ठीक है, और कल सांझ ने ना लेट आए थे आप, कोर्ट काट का काम तो 5 बजे खत्म हो ले है, इतनी वार कड़े लगाई? एक निजी आदमी है, सारी हाण आवा जावा है, उसकी छोरी का ब्याह था, रात की बरात आनी थी, कन्यादान भी घाल आया और दो रोटी खा आया। जा ते तो रोटी कोनी खाई सांझ ना, अगर मैं कहूँ थी रोटी घाल दे, बोला ना। तो मैं नाटू था खाणा खाण खातर, जमा चिमट गए, ले रोटी तो खा के जानी पड़ेगी। फिर माँ भाई चलो आ रहे हैं तो कोई बात कोनी है। कोई बात कोनी, आज तो किसी का ब्याह भी नहीं होगा ना? ना, रोज थोड़ी न्योते आओगे। ठीक सै, तो शाम ने टाइम पै आ जियो, बाट देखूंगी आपकी। बाकी घर आला काम ना तम संभाले लियो, माँ ने तो ना कह दियो, तम उनको छोड़ दे बेशक तै। एक आधी बार थोड़ा लड़ना पड़ा ना, तो लड़ पड़ो चाहे बेशक। न्यू तो माँ तू रसोई में नहीं दिख जाएगी, बस खाट बैठी ऑर्डर मार, उड़ै तै न्यू कह दे, मन्ने पानी चाहिए है, दूध चाहिए है, रोटी चाहिए है, ठीक है ना? ठीक है जी। हाँ। आ जाओ। चलो टिफिन और पकड़ा मन्ने। आ जाओ। रेखा। दी। हो गए तैयार? हाँ, मैं तैयार हूँ, चला। माए, दे दे, टिफिन पैक हो गया हो तो। ले बेटा, दोनों भाइयां की सै इसमें। इसनै पकड़ा दे, अशोक, तू ले ले। आराम से खा लिए, रायता इसमें, कदे ठंडा ना दिए। ठीक सै माँ, चालां। ठीक सै बेटा। शाम को जाना के? फोन कर देंगे किमे मंगाणा होगा तो। ठीक सै। म्हारी भी बना देगी रोटी? हाँ, थारी भी बना दी बेटी। के बनानी, परांठे सै के रोटी, दोनों चीज सै। हाँ ना, रोटी तो कोनी अच्छी लगे। तो परांठे खा लूंगी मैं तो। तू? मैं आलू के खाऊंगी। आलू की बना दूंगी बेटी, फिर उबालने पड़ेंगे आलू के तो। कोई बात ना, हाँ, ये बता ना, मैंने वो भी, वो खाया था, ये बताओ। जूस पिया था, ये बताओ। तो तू आलू उबाल दे फिर माँ। हाँ, थोड़ी बना आलू ले। बना दिए। ठीक है ना? और दही होगी। हाँ, दही भी सै। ठीक है, ना हो तो बाबू ने कह दिए दुकान उसमें पर। वो प्याज, टमाटर और खीरे काट दियो दही में। ठीक सै बेबे। ठीक है। काट दूंगी। हाँ, ठीक सै। सुन रेखा। देख्या रांड, बहुआं के तावली ऑर्डर मानै सै। हाँ, बड़गी के भीतर? के हो गया? के ना, मेरे के कान फूट रहे सै, सब किमे सुणे सै मन्नै। फिर के जुल्म हो गए? तो हाथ लांडे हो हैं के? दो परांठे सेक दूंगी, पेट भर के खा ली। ना, बहू बतागी, खीरे काट दिए, प्याज काट दिए, गोंद के आलू काट दिए, कस्तूरी मेथी और गेर दिए, कदे कसर रह जा। ये लड़ाई आली बात ना करया करैं सैं, ज्यूकर काम चालै ना, उकर चलाणा चाहिए। अरे तो मन्नै न्यू बता, यो पोल का ढोल कै दिन चालेगा? अरे धंधा तो पीटे तू, टूक छेते तू, अर वाह वाह कमावै तेरी बहू, अन छोर्यां नै बता क्यूं दे, अन के के रंग सै? क्या खातर बता दे? क्यों बस्या बसाया उजड़वाण लाग रह्या सै? अरे बात करया करे है के? मैं न्यू कहूँ दाबा करे खराबा, यो सौदा तन्नै सेधेगा। तू सारी बात छोड़, मेरे बुखार चढ़ रहा है, बुखार की गोली ल्या दे, फिर ये परांठे सेकूंगी। फिर तन्नै परांठ्यां का आग लगाणी सै, ल्या मैं ल्याऊं गोली, अर गोली लेके आराम कर तू, आपे न करेंगी ये। तै न्यू कर, घणा ना बोल, गोली ल्याओ तो ल्या दिए, अर ना तो आराम कर ले जाके, जा, मैं आपे कर लूंगी। ठीक है सै, मेरा तो खेत आला डरेवा बना दिया तै, ना खावै ना खाण दे, ना तो तू मन्नै बोलण दे, अर ना तू खुद कह। हाथ जुड़वा ले, ना किलकी मारे, मुश्किल तै ब्याहे गए सैं। के बेरा क्यूकर बिल्ली के भागां सिक्का टूट्या है यो। अच्छा, फिर दुखी करेंगी के? अरे न्यू बता, बुढ़ापा में तेरी बरुंद माटी होगी और मेरा किमे ले ना, पाछा पिछताओगी एक दिन। क्यों, कोई दिक्कत कोनी। न्यू कहा करे, इस हाड़ तै जितना कमा ले ना, उतना ही थोड़ा सा है। एक दिन एक मुट्ठी राख बनेगी, वा न्यू ए उड़ जाएगी। बोले, ठाडा मार, रोण भी कोन दे, तेरे में दवा बन रही सै, कोई बात कोनी। मैं तो तू कहेगी न्यू चाल लूंगा, तेरे हिसाब तै चालूं सूं। बसा ले, तेरे तै बसाया जा तो तड़कै मन्नै तो कहिए ना भाई, तेरे में यो खोट था। थमने रोटी दूं के घाल के? दे राखी सै मन्नै तो परांठे तै, गोली ल्याऊं मैं तेरी खातर। ठीक सै। नहीं। हाँ। आड़ै के करे है? मेरे दो सूट थे, वे धो के ना सुखाए हैं। मखा माँ ने जब मशीन में गेर दिया ना तो सत्यानाश हो जाएगा। मन्नै तो अपने आप काढ दिया हाथ तै। मेरे भी धो देती। तन्नै कौन सी कही थी बेबे? अच्छा, सारे काम मैं तेरे तै कहूंगी जब ए करेगी। तो मन्नै सोची परसों चौथे दिन धुवा लिए थे, कह दिए थे मेरे भी मशीन में गेर दिए, वहां तन्नै ना होंगे तेरे धोरै। ठीक सै, तो मैं तो घरां जाऊंगी। घरां के इधर कबूल रही है, घरां जाऊंगी, घर तै ना आई थी आड़ै। माँ की याद आ रही। माँ की, हाँ, असल में ना गाल सुणे कई दिन हो गए तन्नै, हैं, तन्नै डाला पड़ रहा माँ की गालां का। नू बता, सही काम चल रहा है, सासू बढ़िया खातिरदारी कर रही है, हैं? के करेगी घरां जाके ना? अपना ऐश ले ना बावली, काचे काटे ने। मतलब, इब घरां ना जाणा आपां नै? एक बात बता, इब तो अपना नया नया ब्याह होया सै, हैं? मन मान्या या थोड़े टाइम बाद सासू अपने रंग ढंग दिखाण लाग जा। घरां जाण की बारी तो जब आओगी ना बावली, इतने तो काचे काटण के दिन सै, इतने तो काटां। जब ये एन टेन करण लागेगी ना, जब बोलण लागेगी, जब देखांगे घर घर की तै। मन्नै लागता तो कोनी इसकी इतनी हिम्मत होगी कि म्हारै आगै एन टेन करे या। शुरू शुरू में ना सारी ये जो सासू सुसू है ना, ठीक रहवैं हैं, कुछ टाइम बाद रंग बदल्या करें ये। इब्ब किम्मे ना करे तू, इब्ब तो शुद्ध छिपकली वा बन रही है, ठीक सै। तो कोई बात कोनी। गिरगिट की ढाल रंग भी बदलेगी। तो रंग बदलेगी तो ओड़े पां धर देंगे आपां। हाँ, तो वो है तो, बस आपां नै एक चीज का ध्यान रखना है, दोनों का एक्का रहना चाहिए। जै यो एक्का टूट गया ना, फिर खोसड़ा बाज्या करेगा तेरा और मेरा। और बिचौलिए फायदा ठावेंगे, किबे तो फायदा ठावेगी सासू, किबे ठावेगा तेरा आला धणी और किबे ठावेगा मेरा आला धणी। मैं तो तेरी गेल आई हूँ, ज्यूकर तू कहोगी मैं न्यू ए करूंगी। हाँ, तो मैं यही बात कहूँ, आपां सगी बाहण। ठीक सै, आपां नै लड़ाई नहीं करनी है। ठीक। चाहे किम्मे हो रहा हो, चाहे इनका खड़ा खोड़िया बाज रहा हो। ठीक है। अपना दोनों का रहना चाहिए एक का। ठीक है। ठीक सै? ठीक। हाँ, यही बात बताऊँ मैं, बोली सै तू, कह कह कने तो चलानी पड़े है, बेरा नी बोली बोझड़ा के कंदी के कह जा है। जा मारे समझाऊँ तने मैं, ये माँ ने फोन करके नाट जिए, न कह दिए, माँ इब्बे नी आंदे, हाँ, मेरी सासू नाटगी, या बात कहिए। अच्छा। नू ना कहिए। माँ धोरे, सासू धोरे फोन कर देगी तो? की धोरे? सासू धोरे क्यों करेगी? कह, तन्ने कहेगी घणी तगड़ी माँ, अगर तेरी सासू तो मेरी बात करवा दे। हाँ। है ना, तो माँ तो मैं आप सुलट लूंगी। अगर माँ सासू नाटगी म्हारी तै, नू कह, बेबे, वो तो म्हारी धोक पूज अर ये मामे मुमे का आणा जाणा रह रहा है, हाँ। वो फिर सोचांगे। इस तरह के बहाने मार दूंगी मैं माँ आगे। ठीक सै तो। ठीक सै ना? ठीक सै तो, इब ना जाऊँ? ना, कित्ते जाना, ना बात करनी अशोक आगे, कदे तू कह दे ना तो अशोक नू कह देगा, हाँ, जाया कोई बात ना, भाभी संभाल लेगी काम ने तो। ठीक सै। और काम क्या ना संभालना हमने, ये तो बूढ़ी संभाल रही है। हाँ, हाँ, बस। ठीक सै। सै तो फिर। हाँ, काम बतेरे दिन कर लिया बेबे पीहर में। सासरे में थोड़ा काचे काटांगे, आराम तै रवांगे। ठीक सै, तो इब दोपहरी में के बनवावां? के? तो मेरा तो चूरमा खाण का जी कर रहा है। ए रंडी, मेरा तो हलवा खाण का जी करे। हैं? और? ए, जा ने, हलवा तो बालक बुलक होगा, चापे चुप्पे होंगे जब खा लेंगे, चूरमा बनवा ले, चाल। मन्ने कोनी अच्छा लागे चूरमा। तो तेरे ती हलवा बनवा ले बेबे, मैं तो चूरमा ही खाऊंगी, दो रोटी कह दी मोस देगी मेरी तो। ठीक सै तो आजा। आजा, तू आड़े के करेगी? मका कदे उड़ जाए लत्ते। कित्ते ना उड़े, चटकनी ला दे इनका। आज माँ भी शामी दिख गई। माए, तू एक काम कर दे ना आज। तू बहुत घणा स्वाद तै हलवा बनावे है अर न्यारा ए स्वाद चूरमा बनावे है। देख, इसका तो जी कर रहा हलवा खाण ने, अर मेरा जी कर रहा चूरमे ने माँ। उस हलवे में है ना, आटा, बेसन और सूजी, तीनों चीज गेर लिए। हाँ, अर मेरे चूरमा फरमा देख, उसका बनाइए शक्कर का। वो मीठा बुरा तो ना, मेरा मोटापा घणा बढ़ गया, नू कहे शक्कर फिर भी ठीक रहे है। मैं बोल लियूं, मन्ने बोलण का मौका दे दो। हाँ माँ, बोल ने। बोलने की पाछे बोल लिए, तू भी ले लिए दो फाक। मन्ने को घणे दिन हो गए बेटी आया ने, इब थम भी किमे सीख ल्यो। सारी जिंदगी मैं ही करी जाऊंगी के? कदे न कदे लुढ़क जाऊंगी मैं, पाछा हांडी जाइयो। घणे दिन क्या होए हैं माँ, इब बस ही तो ब्याह होया ही था, इब तो हम तेरी नई नवेली बहू हाँ, नई बहू आप काम करवाओगी तू? बेबे, नई नई करते करते घणी सिर पर ना बैठो। तो सिर पे बैठण की कौन सी बात कह दी इसमें? एक तो हलवे चूरमे बना के नहीं खवा सकती, किमे घणी गलत बात कह दी हमने? हाय, मैं आराम तै बोलूँ हूँ ना। तो हाँ, तो फिर आराम तै बोलण का क्या मतलब है? सीधी नाटगी तू तो। तेरे हाण की बूढ़ी माँ दगड़ दगड़ काम करे। और? इब हम आए ना, घेर में थे, मैंने बल्कि अपने दो सूट धो के सुखाए हैं उड़ै। और घेर में मेरी काकी भरपाई, पाणी की इतनी भार हेल ले रही थी सर के ऊपर, कती हेल को टोकणी। टोकणी। बेबे, उस भरपाई की मेरे पर रीस कोनी हो, मेरे तो हाड जुबाब दे रहे सैं। अर मैं तो नुए लोगां लिहाजी लाग रही सूं करण ना, मेरी हिम्मत कोनी बेबे। तावली रंग बदल गई और माँ तू, जब मेरा ससुरा गया था ना हमने देखण ती, सिर पै हाथ टेकण ती, जब बड़ी बड़ी बात मारा था, चौधरी साहब, बहू नी बेटी बना के न रखांगे, हैं? इब तावली तन्ने बेटी तै बहू बना दी हमें। कहावत तो बेटी या ही होया करे, अक बहू ने बेटी बना के लेके जावां सां, फिर तो हम तो बेटी बेटी के, जमाई आड़े जम बनगी। हाय, बहू सो इस घर की, काम कर लियो किमे, मन्ने भी किमे सुख होवे, अक दो दो बहू सै घर में, मन्ने कद सुख होगा चैनिया में जाके। मैं न्यू कहूँ माँ, मेरी बात सुन, देख, तमीज तै, तहजीब तै कई बार हो गया उन्हें बात करती ना। हम जिस घर की बेटी है ना, उस घर में भी हमने कदे काम ना करया। मेरी माँ धोरै जाकर पट दे ही न्यू कह दिया करते, आए माँ, इब यो खाणा है, आए माँ, इब हमने चावल खाणे हैं, इब हमने मैक्रोनी खाणी है, इब हलवा खाणा है, इब चूरमा खाणा है। मेरी माँ गाँव रखा करती म्हारे धोरै। आई बात समझ में? वा तेरी माँ थी और मैं सासू सूं। कोई ना, चल माँ। तो तू एक मिनट रुक, तो तू न्यू चाहवे कि इब हम तेरी गेल्या सासू वाला बर्ताव करां, हैं? जब तू काम करेगी दगड़ दगड़, हम माँ की ढाल राखण लाग रहे थे, माँ की ढाल तेरे तै बात करण लाग रहे थे, पर देख ये अपने मुंह तै न्यू कहण लाग रही बेबे, हाँ। अक मैं सासू हूँ। हाँ, बिल्कुल। हैं? इब सासू वाली दिखावांगे ना, तेरा हम भुंडी भी लागांगे फिर। सही कहा है। तो किलकी ना मारो, सासू की ढाल को से, माँ की ढाल को से दिन राख दी थमने मैं खाट के ऊपर है। ले बता, माँ ने खाट के ऊपर कौन रखा करे? ले, सुन ले, बहू वाली सुन ले तै। सुना दे बेबे, देख, यार सुन ले। तू न्यू चाहती हो तेरे छोरा का घर उजड़े, हम तलाक लेकर अपना घर बैठा, तो सासू वा बता दे। हाँ। मन टेक लगेगी। हाँ। पट दे ही जावांगे कोर्ट में, कागज तैयार करवाओ, तेरा छोरा उड़े बैठा ना। और दोनों आगे 50 लाख रुपये। दोनों 50 लाख रुपये मांगांगे, क्यों इतना तो खर्चा म्हारे घर का हो रहा है? न्यू बता दे, कोसी ने के खाणा सै? देख ले बेबे, सासू वाली बात पांदी है, लाइन पै आगी। कोई बात ना, इब्बे भी ठीक सै। अर माँ, एक बात और बताऊं, तेरी सहूलियत खातर, जै तू ये बात अपने छोरे आगे बताओगी ना, तो वे म्हारे पे छो में आओगे। हाँ। और जै छो में आओगे, तो देख माँ, चुप तो म्हारे पे भी ना रहा जा। उल्टा ही कोन्या। किमे ना किमे जवाब म्हारे ते भी दिया जागा। फिर एक की दो बात होंगी, दो की चार होंगी, चार की 10 होंगी, और बात बढ़ते बढ़ते ना फिर तलाक ती चली जागी। तो माँ, ना बताओगी ना, वो सब खातर ठीक रहोगा, है ना ये? बिल्कुल। तो ठीक है, हलवा बना ले। हाँ, और मेरे ती चूरमा। तावले ल्या माँ। ड्राई फ्रूट डाल देना। डाल देगी, आ जा, इतनी तो समझदार होगी अपनी बुड्ढी। सही कहता बुड्ढा, अक घणी सिर पर ना बिठावा, तेरे सिर पर चढ़ के बोलेंगी। अर वही बात आज होगी। बताण जो भी कोन्या, के मुँह लेके बताऊंगी। पी जा मैं। देख ले बाबू, 100 का यो है और 100 का और ले लेंगे, 200 गज हो जाएगा उड़े, लेकिन लफड़ाबाजी नहीं होना चाहिए इसका। लफड़ाबाजी के हो था? कागज कार्रवाई सारी पूरी है, मैं पूछ ली। पता नहीं पीसा आला जुगाड़ बताओ, न्यू सै दोनों भाइयां का 100-100 गज आ जाएगा, ठीक हो जाएगा। पैसा ना तो ले, के छोटी बात करी बाबू, देख ले, पैसे हमने कड़े धर राखे बाबू, द्यां तो थारे तै हैं ल्याके। अरे द्यो तो सो, तो सदा तो कोनी, छोटी बात क्यों होती, पैसा की जरूरत पड़ेगी। बाबू, मैं कर दूंगा किमे न किमे, लेकिन वा बात सै फेर, पक्की तकसीम करवा के नजीदे रुपये देवांगे सारे। हाँ। क्योंकि वो सुरेश वाली कहानी बनेगी, उन्नै दे ले 20 लाख रुपये भी दे दिया, 100 कुछ तक है, और वो प्लाट भी नाम कोन चढ़्या है, क्योंकि उसकी नानी ती का नाम पड़्या है। हाँ, तो ये सिर के खातिर है ना, ये न्यू नाश बना है, कोई ना कोई उछड़ा रहा है। चार आदमी अपना कुणबा के, और चार उनका कुणबा के, और चार आदमी पंचायत की ओर बुला के, बिठा के, फिर बयाना देंगे अगले ने। न्यू थोड़ी कोई कच्चा काम करना। जरूरत है कोनी, उस प्लाट के कागज मंगवा ले तू। हाँ। किम्मे कोन बुलाना, मैं अपने आप देख के ना, और गदड़ दिन उसके बना के उसके कागज है, और अगले ने बुला लेंगे। तो फिर इतना ही शाणा सै तो बाबू का क्यों सिर भांडा फोड़े? पटवारी कन तू ही कढ़ाई ले, उनकी खेवट नंबर मैं बताई दूंगा तने। हाँ, तो खेवट नंबर बताई दी तो मैं चेक करवाई दूंगा। पटवारी तो अपने धोरै आया नहीं करया करे कई बार। व्हाट्सएप कर दूंगा भाई मैं। और वो देख के बताई देगा। ठीक सै, सारी चीजां की टोबाल कर ली दूं। और भाई, थोड़ा घर कानी भी ख्याल कर लियो। क्यों? अर बहुआं ने समझा दे भाई, नई नई आई थी ना, जित तो न्यारी बात थी, इब किमे काम धंधा कर ले ढंग ते। बाबू, काम तो सारा करण लग रही है। ले बोल। काम वाली तो किमे दिक्कत है कोनी। कोई शिकायत है कोनी थी आज लगे? अरे शिकायत की बात कोनी, फिर भी समझा के राखै ना, घर परिवार ने उतना ही ठीक हो सै। देख, मेरा तो कहण का फर्ज है, काम करेंगी ना तो इन्हें का काम आओगा। तो जब बाबू मन लकोएंगी तो खुद दुख पाऊंगी। मन्ने खुद पूछी थी ना, न्यू बोली, मैं तो सारा दिन काम के लगी रहूँ, हाँ, फिर भी माँ एक आधी बार बीच में बड़ जाए कि मैं खुद करूँगी बेटी काम यो, जब मैं जमा बैठ गई ना तो मेरे हाड गोडे जुड़ जाएंगे। तो हम तो माँ ने भी सारी हाण नाटी जावां हाँ। अरे काम पड़्या दिखेगा ना घर में तो करना तो पड़ेगा, और माँ क्यां की बीच में पड़े थी, उसने भूंडी ढाल सुहाव कोनी। बाबू, कोई काम आगे पाछे हो गया होगा, दूसरा काम कर लग रही होंगी, जा म्हारी और रह गया, और और रह गया तो माँ ने देख लिया, फिर माँ खुद तो लग गई, बाकी नाटनी हो तो बताओ। हाँ भाई, मन्ने या बात तो कही है कोनी, काम कोन करें। फिर मैं तो न्यू कहूँ सूं, इब तेरी माँ की उम्र को रह रही भाई काम करण की, धक्का सा हो रहा सै। कोई ना बाबू, मैं करूँगा बात रीना तै, इसका फोन आने लग गया यो, उसको फोन कर दे, उसको तो रहा है, नको तारा वो भेज दे। मेरे कन कोनी उसके नंबर, मैं तो उसका घर ही जा आऊंगा, पर्ची पे लिखवा ल्याऊंगा। पर्ची क्यों लिखवा ल्यागा? इंतकाल लिया उस पर जाके न जा, घर तो पावेगा। इंतकाल जाने खेवट नंबर है। इसका बेरा ना, आधी बात बताओ सै, बाजम बाज रहे सै। खेवट नंबर लेना सै, इंतकाल कोई कोन दे पहली। बावला हो रहा बाबू। तो यो जांदा रुक्के मारे सै ना, बेरा है कोनी। कड़े तै न्यारी पढ़ाई पढ़ गया, के खा के जाम्या था तेरी माँ ने भी। बेरा बाबू, तू किसी बात करण लग जा है। ले मैं वो देखूं तो हाल के दे है। धो के हाथ है। क्या होया? क्या होया? नहीं बता, ये अच्छी बात है के तेरी? हाथ धोना? अरे हाथ धोना नहीं, माँ ताई काम करवाना। मन्ने माँ पै कोड आणा काम करवा लिया? ले बोल, मन्ने माँ काम करती देखी है, अर जिद कहण लग रहा हूँ मैं। ओहो, ना मानती, सारा काम मैं रीना बेबे करां हाँ। इब जबरदस्ती किसे काम न करेगी तो हम क्यूकर हाथां में तै खोसांगे, और खोसां तो न्यू कह देगी, अक मेरी तो कती ए चौधर खोस ली। ओहो, माँ है, और माँ की उम्र हो रही है, न्यू कहा करें बूढ़ा माणस का हाथ में तै काम खोस भी लिया करें हैं। देख शाणा, सारा काम हम ए करां हाँ, एक आधा छोटा मोटा काम रह जा है तो माँ न्यू कहण लाग जा कि मेरा जी कोन लागदा ठाली बैठी का। न्यू बोली, अक थम तो मन्ने किम्मे भी ना करण देती, कती जाम करके छोड़ोगी। ज्यां तै मखा ले डगा ले फिर थोड़ा बहुत, ना तो हमने भी आच्छी ना लागती काम करती तै। हाँ, तो काम करते अच्छी ना लागे ना, तो न्यू कह दे, "माँ, तू आराम तै बैठ, तन्ने किमे खाण ने चाहिए, पीण ने चाहिए, वो मैं ल्याके दूंगी, काम फिर मैं करूंगी।" हाँ, न्यू ए कहा करूँ मैं, पर माँ न्यू कहा करे, "कोई बात कोनी बेटी, तम सारा काम सुथरा ढाल संभाल रही हो, अच्छी बात सै, पर थोड़ा थोड़ा करती रहूंगी तो ठीक रहोगा।" ये मन्ने भी इस बात का बेरा है, अक माँ ने तू जी तै प्यारी लागे है। मन्ने भी तो माँ अच्छी लागे है ना। हाँ, तो जी। माँ के बिना हमने दिखे है के सै, तम तो चले जाओ ड्यूटी पे, एक माँ ही रह जा हमारे धोरे तो। हाँ, तो ड्यूटी पे जाना है मन्ने। हाँ ठीक है, फिर चलो आप। हाँ, तावळे हाथ धो यार, आ जा दी। हाँ। हाथ तो धो ए लिए, ले टिफिन दे दूँ थारा। किसी बात करण लग रहा है श्याणा, मन्नै तो उस दिन भी बताई थी, अर इब्बे भी कहूँ, हम तैयार हाँ काम करण नै, पर तेरी माँ करण तो ना देती, अगाऊ लागी रहे। बता, जिस भी काम कानी जावां हाँ, वो ही बण्या पा ज्या है। बण्या तो आपे पाओ है, थमनै तो काम दिखदा कोनी। बैठ के ना नौ कानां पै उतार दे हैं, यो पड़्या काम ना माँ तो करे है। इसी कोई बात कोनी, चाहे माँ के मुँह धोई करवा दो, जे इस तरह की कोई बात हो तो। अर एक बात बताओ, आप ते कहवै कौन था? माँ ने कही है आप ते या बात? क्या तो हम इस घर में कोनी रहंदे? हमने किम्मे फर्क कोनी। तो आप घर न रहो तो मैं के काम करती ना दिखती आपने? काम करदी के यार, जिद मैं रहूं नी आड़े, जिद तो तू नूने नूने हांडी जा टांगां ने मार दी, कड़िया नी तू आड़े सर पर किम बोझ ठा री ने। तो सर पर बोझ ठाण के टाइम पर ठाया जा श्याणा। इब एक बात बताओ, आप जा लो, उसके बाद मैं पाणी पुणी लेके आऊँ हूँ। देख एक बात हाँ, अगर कपड़े अपन सुबेरे धोवांगे ना, 8 बजे मशीन लगावांगे, जिदे सुथरे लागेंगे। जे उन्हें लत्यां ने तू दोपहर ने लेके चल लेगी ना, तो अच्छी कोना लागे, माँ तो फिर पहला धोवेगी उन्हें। आप समझो ना इस बात ने, इब आप लोगों का तड़के ड्यूटी पर जाने का टाइम हो जा है, म्हारे न्यू हो जा है, एक बार आप लोग तैयार त्यूर होकर ना घर ते चले जाओ, फिर घर का काम संगवाए जावांगे, हैं? वो माँ पहले ही गाफा घाल ले उनके, हमने हजार बै नाट ली, पर माँ आप कर लेंगे, वारी करा सवेरी करा, म्हारा काम है, तू क्यों चिंता कर रही है बता? हाँ तो ठीक है, डट जा घणी, तावळ ना करे। माए, ए माँ। बाहर है। आजा बाहर। माए, ए री माँ। माँ के सारी हाण तू ये पतीले पतीले ठाई रहा करे। डट जाए बे। दो दो बहू रही, आप कर लेंगे। एक बात बता मेरे ती, ये काम कोन्या करती के? तेरे ती उल्टी सुल्टी बोल दी हो। बता। कै बड़ा काम ना नाट दी हो। 24 घंटे माँ माँ नी रखती हो तो वा बता। और भाई, इसमें मार माँ ना बोलण दे, माँ ना बूझण ला रहा हूँ, तू बीच में मत ना बोले। बताओ माँ। सही कहण लाग रही बेटा, माँ माँ करती हैं, मुंह सूखे सै। और काम भी यही करे हैं। माँ देख, साची बात बता दी, देख, दूसरे पड़ोसी बतावां, फिर अच्छी बात नहीं रहूगी। ना बेटा। पड़ोसी तो भिड़ान के हों श्याणा, एक की दो लगा कर न्यू सोचा है, इनका काम बढ़िया क्यूकर चल रहा है, इनका जूत क्यों ना बाजता है, दोनों बाहणां में आपस में फूट क्यों ना पड़ती, सासू गेला रोज की न्यू कहा सुनी क्यों ना होती, पड़ोसी तो न्यू चाहवे बता। देख, सारी झूठ कोन चाल्या करे, गाम की बात भी टोड़े बता दिया करे, इस घर के लक्षण के हैं, ठीक सै? कोई बात कोनी बेटा, जाओ तुम। तन्ने काम का हाथ लगाने की कोई जरूरत कोनी है। ना भाई। बतेरी कमा ली है, इब ये धन नुआरी है, अपने आप कर लेंगे। बीमार ये नहीं, कमजोर ये नहीं। और सारा ढाल का काम इनने करना हो, न्यू कोनी भाई ये किते अन्ना देसी देश में तारी है, इनने किमे काम देख्योड़ा कोनी, करोड़ा कोनी। ठीक सै ना? वो मोटरसाइकिल काढ राखी अशोक ने। हाँ तो जाऊँ फिर, तन्ने घणी तोड़ हो रही के? ना, ना। ठीक सै ना माँ? इब तो यो झूठा टोपिया ठाए पाएगी है तू। आगे तीन का काम है यो। ठीक सै बेटा। जड़े झूठा पावन उड़े धरे रहने दे। ठीक है। बाहर लिकड़ तू, तेरी 70 बार समझा ली, हैं? तन्ने क्या तो बताई है इनका आगे? छोटी, तू ना करे इसा, इसकी गेले के चोट फेट लाग जाएगी, किते शर हो जाएगी, फिर ये छोरे ती जवाब देना औखा हो जाएगा, या कड़े भिड़ी है, कड़े टूटी फूटी है। जब अपनी औलाद ती बताण लाग रही है, इसती नाटे थे ना, इसती नाटे थे। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ना, ना, मारे ना, फिर भी सासू सै, उठ ले, उठ ले माँ। इसी सासू होया करे के अपने बेटा का उजाड़न राजी? दोबारा फिर याद दिवा दे, भूल गई होगी ना, है माँ? हाँ बेटा। याद सै तेरे? सारी बात याद। जेल, चाकी, सब की। हैं? 30-40 लाख रुपये, है ना? तो जितनी जबान बंद रखेगी ना, उतनी फायदे में रहोगी। हमने बेरा है तू बड्डी है, सासू हाथ उत कोन ठाणा, इसा काम मैं ना करूँ या तो। ए, तो के प्यार तै समझा ले, धर दे नहीं इसका दो चार। रुक जा। धरे तो बात बिगड़्या करे, जो बात प्यार तै बनन लग रही, बात तै बनन लग रही, हैं? धरने क्या खातर हमने? ना, तू के चाहवा, न्यू बता दे। या बसवाना चाहवे है तू भी रेखा, उजाड़ के राजी थोड़ी होगी है ना? ना बेटी। हाँ तो जबान काढ। हाँ। बसाना चाहूँ। काम तो ये करेगी ना, तड़के सांझ की रोटी टोका। बरे है, बस तेरे छोरे धोरे हो ना, जब एक बार हट जाया कर पट दे गैस धोरे, तो न्यू लागना चाहिए उनने भी, और उनकी बहू काम करे हैं, उनकी माँ की सेवा भी करे हैं, हैं, घर का भी सारा काम करे हैं, इस चीज में मदद करे कर तू म्हारी। हैं, उनको देखे पाछे तो दूनी दूनी काम का लागेगी, जणो सब क्या है कि पटमेली आए तार रही सै। हाथ लगाओ बेटे, ज्यूकर तो हम कहोगे ना, यूकर ए कर लूंगी बस। हाँ, तो बस फायदे में रहोगी। ओलिया ठीक रखा कर अपना, नू रखा कर, बहू सेवा सेवा करत रही है। बस ठीक है। हैं? ठीक सै। हैं, ये जो आज उनके काना में भनक पड़ी है, ये कड़ तै पड़ी है उड़ती उड़ती। मैं उनको घणी शाणी ना बन के दिखाया कर, घणी शाणी ना बन के दिखाया कर, है ना? महंगा पड़। हैं? क्या बात है? तेरे हाथ बड़े नाजुक सै, दाऊं कोनी घेटी बिची जांदी होगी बिचू। सही रहेगी। देख लिया ड्रामा, जिद्दे समझाऊं था मैं थमने। ड्रामा तो बाबू उसे दिन मेरा लग गया था हमने। के? घणे छाले हो रहे हैं इनका। करड़ा काम हो गया भाई। न्यू था, ये को थी रे? गलती होगी, गलती होगी। ये को थी? ये फेर बीच में पड़ै सै, तन्नै पहली समझाई थी, तन्नै सह देंगी ये बहू? कोई बात कोनी। तड़कै लोग न्यू कहेंगे, महाराण नै अपणे बेटा का घर उजाड़ दिया, मैं ऐसा काम कोनी करणा। अरे न्यू कै दिन बसावैगी तू, मार देंगी तन्नै जान तै। कोई बात कोनी, इब बेरा पाट गया ना, बस सुबह ही भतेरा। मैं तेरे तै पूछूं था रे, जिद बात कोनी बताई माँ। हाँ भाई, तन्नै पूछी थी, मैं साची बता देंदी, तू इनके घर नै छोड़ आवे, फिर के होणा था, घर के बारह बाट होणे थे। फिर इब के रह जाएंगी माँ इस घर में, मूल भी कोनी रहण दूं। ना ना जी, घर नै नहीं, मेरे बाबू नै जब बेरा पट गया ना, हमनै तो जिंदियां नै मार देगा वो। फिर मैं फोन कर दूंगा तेरे बाबू धोरै तो। ना दे। पूरी फिल्म दिखावांगे तेरे बाबू नै तो। हाँ, मेरा जिब्बे लागेगा। देख ले, तेरी छोरियां के संस्कार हैं। तेरे तो जू भी को चालदी। ना, म्हारे घरां फोन ना करिए। क्यों? मेरे बाबू तो हमनै जिंदियां नै काट देगा, और उन्नै न्यू जाण पड़ गया हम सासरे में न्यू रहवां थे। तो फिर बिना बताए चली जाओ तो ठीक। ना ना, काम कुम हम आगे तै आप कर लिया करेंगे। बालक सै या, मेरी बकाई सिखाई हम चाल रही थी। काम कोनी करणा, चल घरां चल। सुना के ना। मैं कोनी बिठा दूंगा, हाँ। माँ, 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 काले को उतार। लिया, लिया। गलती। तेरा बैग ठा ले। मैं ना जाऊं। क्यों? भाई। गलती होगी। अरे शर्म आणी चाहिए, इसे डर तै डरूं था मैं। अक भाई मन्नै ब्याह कोनी करणा। तमाशा बणेगा ना कोर्ट में, कागज म्हारे भी नाम आवैंगे। अरे हलफनामा म्हारा भी लिखा जाएगा। खोट इनका एकलियां कोनी, खोट उसका भी सै, मन्नै बेरा था, मैं कहूं था छोरियां नै बता दूं, या रोकी गई, न्यू बोली ना, घर उजड़ जाएगा। बे मेरी माँ के चाव रहा था, हाय बहू, हाय बहू। मैं न्यू कहूं था माँ, इनकी पजेब दूसरे के आंगण में बाजदी सुथरी लागै, जिब तेरी छाती बाजेंगी ना के ना, जितना बेरा पाट जाएगा। ना स्याणा, होगी गलती, बहू आले चाव भी सारे पूरे करांगे। आगे तै गलती कोनी। मन्नै तो तेरे पे विश्वास कोनी। अरे तू मेरी माँ की घेटी पकड़ रही है। फिर छोड़ आइयो म्हारे घरां फिर, जब उठ के गलती कर दे पावां तो। हट के गलती करी, तेरी नसां मुक्का नहीं मारूं तो। भाई, एक मौका दे दे, कोई बात कोनी। हाँ, बस। सुधर गई है। सारा काम मेरा के है, मैं तो दाह पचती करके न भाई, मखा घर घर कहाणी हो रही है। जब मैं भी यही बात बता दूंगी तो दो दिन आई ना हुई तो जिद्दे लागी थी तो अपणा रूप दिखाण नै। कोई बात कोनी। लंबा प्रोसीजर चल रहा थारा। किस काम में टूटो था, के काम ढूंढ का, हैं? अरे धर ले तले, मेरी माँ धोगी। ना, आप धो लिया करांगे आगे तै। और सारे के धोया करांगे, अपणे अपणे को, सारे परिवार का काम करया करांगे। अरे बेटा। हाँ ना रे? हाँ। हाँ। जवानी भाभी, थी। मौका तन्नै न्यू ही मिला है। अब देख ले, हम यो काम फेर भी कर सकां हां। अक हम काम पर जाण तै पहले हम लुक के देख भी सकां। ना, ना, फिर वा बात ध्यान में राखियो। इसी गलती पावे कोनी। हाँ, देवर, जब पा जाए तो चाहे हाथ पकड़ के छोड़ आइयो घर नै। छोड़ के कोनी आऊं, काल गंडासी गेल काटूंगा तेरी घेटी नै। हाँ, सुधर जे तो। आगे मैं किमे नहीं कर सकूंगी बेबे, इबे देख लियो तम। ना माँ। ना आगे मैं झूठ बोलूंगी। बेफिक्र होकर काम पर जाओ। चल रे, फिर जा। अरे बाप लाग जाएंगी ये। क्या खातर बताओ था? अरे मैं क्यों बताऊं था, अगले लुक की सुणी सै। बस ठीक सै। बतावा था। लाइन पे ही।